हेलो दोस्तों, हम शोभा पांडे आप सबको हमारा तरफ से नमस्कार बा प्रणाम बा। तो दोस्तों आज हम बहुत सुंदर प्यारा सा आप लोग खातिर झूमर गीत लेके आगे बानी और मस्त झूमर गीत बा, जरूर सुनब जा और कैसा लागल कमेंट में हमरा बताइब जा और शेयर भी जरूर करब जा। नैहर में भाई खिसियाइल बा बिना गौने बलमुआ आइल बा, बिना गौने बलमुआ आइल बा। नैहर में भाई खिसियाइल बा बिना गौने बलमुआ आइल बा, बिना गौने बलमुआ आइल बा। भूख लगी त राजा हमसे बतैया, भूख लगी त राजा हमसे बतैया। होटल के खाना ओराइल बा बिना गौने बलमुआ आइल बा, बिना गौने बलमुआ आइल बा। नैहर में भाई खिसियाइल बा बिना गौने बलमुआ आइल बा, बिना गौने बलमुआ आइल बा। प्यास लगी त राजा हमसे बतैया, प्यास लगी त राजा हमसे बतैया। टंकी के पानी ओराइल बा बिना गौने बलमुआ आइल बा, बिना गौने बलमुआ आइल बा। नैहर में भाई खिसियाइल बा बिना गौने बलमुआ आइल बा, बिना गौने बलमुआ आइल बा। नींद लगी त राजा हमसे बतैया, नींद लगी त राजा हमसे बतैया। बेड पर के चादर लेटाइल बा बिना गौने बलमुआ आइल बा, बिना गौने बलमुआ आइल बा। नैहर में भाई खिसियाइल बा बिना गौने बलमुआ आइल बा, बिना गौने बलमुआ आइल बा।